22 नोव्हेंबर 2020। आज सामान्य काल के 34वां एतवार है के, यानी पूजन विधि के अनुसार साल के आखिरी एतवार। और आज हमरे कैथोलिक कलिसिया में ख्रिस्त राजा परब मनाथी। राजा ख्रिस्त के अनुग्रह और दया से रौरे सब मन के भरपूर आशीष हो। रौरे सब मन के विभिन्न जरूरत मन के यीशु हमर चरवाहा और राजा पूरा करो। आज जब हमरे हमर राजा ख्रिस्त के जय जयकार करिल, हमार लगिन बाइबल पाठ के द्वारा और पूरा पूजन समारोह के द्वारा हमार लगिन मनन चिंतन करे, प्रार्थना करे और आशीष पाके लगिन बहुत सारे पॉइंट्स और अवसर आहे। आज के सभे पाठ मन यीशु ख्रिस्त के प्रभुत्व और राजत्व के बारे बतायल। ख्रिस्त राजा महोत्सव दर्शल कि यीशु विश्व मंडल के राजा हेकाए। हर एक व्यक्ति के, परिवार के, समाज के, देश और राष्ट्र के राजा हेकाए। सबक ऊपरे उ राइज कारण, कारण कि यीशु ख्रिस्त ईश्वर हेकाए। विश्व मंडल के सृष्टिकर्ता होवे के नाते सर्वशक्ति संपन्न हेकाए। धर्म ग्रंथ कहेल, उन्हीं के द्वारा सब कुछ की सृष्टि हुई है। सब कुछ, चाहे वह स्वर्ग में हो या पृथ्वी पर, चाहे दृश्य हो या अदृश्य। यीशु ख्रिस्त उद्धारकर्ता के रूप में अपन अमूल्य रक्त से हमरे मन के कीन है और अपन संपत्ति बनाए ली है। ख्रिस्त कलिसिया के शीर्ष के रूप में सबक से ऊपरे है। ख्रिस्त जेकर ऊपरे परमेश्वर दुनिया के सब राष्ट्र के सौंप दे हैं और विशेष अधिकार से संपन्न कर रहे हैं। आज के परब ईश्वर के राज के गुण चाहे विशेषता ऊपरे हो प्रकाश डालेल, जे सब राष्ट्र और स्थान तक फैलल तथा अनंत है के ईश्वर के राज, क्योंकि प्रभु राजा के रूप में सब दिन के लिए विराजमान होंगे। ई लिखे बाद हमरे धर्म ग्रंथ में पढ़े, लेकिन उकर राज आध्यात्मिक है के ई दुनिया के ना लगे। तो आओ मोर प्यारे आयोबा और भाई बहिमान, राजा यीशु ख्रिस्त के प्रजा हुए के नाते प्रभु के अपन व्यक्तिगत जीवन के, परिवार के, समाज और कलिसिया के तथा विश्व के राजा स्वीकार करते हुए उकर आदर भक्ति करब और उकर शिक्षा अनुसार चलक लगिन प्रतिज्ञा करब। आज के पहला पाठ नबी एजेकिल के ग्रंथ, अध्याय 34, पद संख्या 11 से 12 और 15 से 17 तक। पाठ ई दर्शायल कि हमरे ईश्वर के भेड़ी मान है की और ईश्वर हमार चरवाहा हेकाए। वो हमार देखभाल करें। जखन हमरे हेजाय बना जाइल, छितिछान हो जाइल, तितिर बितिर हो जाइल, तो ऊ हमार खोजार करें, हमार दुश्मन से हमके छोड़ाए लानेन, हमके आराम करके जगह दिखाएं। पवित्र बाइबल में हमरे पढ़िल, प्रभु यीशु ख्रिस्त कहन, "थक्के मांदे और बोझ से दबे हुए लोगों, तुम सब मेरे पास आओ, मैं तुम्हें विश्राम दूंगा।" जब हमार दिल या जीवन घायल हो जाए, वो उकर में पट्टी बांधन। बीमार हो जाए तो चंगा करें। यीशु हमार चरवाहा, जे सिर्फ दीनहीन, रोगी, लचारा, बेचारा और सिटसिटा मन के देखभाल करें से बात ना लगे। जे मन भला चंगा मोटा ताजा हैं, सेहो मन के उ देखभाल करें। बेस चरवाहा केर बेस घड़ी होए के नाते आइज हमार लगिन सवाल, का मैं उकर आवाज सुने के लिए तैयार अहों की? दूसरा बात, यीशु राजा न्यायी राजा है कहें। ऊ केकरो साथ अन्याय नहीं करें, सबक साथ न्याय करें। वो रौरे हर एक झन के और मोर भी न्याय करबें। यह बात के आगे बढ़ाते हुए आज के सुसमाचार पाठ मत्ती अध्याय 25 पद संख्या 31 से 46 कहल, जब मानव पुत्र सब स्वर्गदूतों के साथ अपनी महिमा सहित आएगा, तो वह अपने महिमामय सिंहासन पर विराजमान होगा और सभी राष्ट्र उसके सम्मुख एकत्र किए जाएंगे। जिस तरह चरवाहा भेड़ों को बकरियों से अलग करता है, उसी तरह वह लोगों को एक दूसरे से अलग कर देगा। तब राजा अपने दाएं के लोगों से कहेंगे, मेरे पिता के कृपा पात्र, आओ, उस राज्य के अधिकारी बनो, जीवन में प्रवेश करो। तब फिर अपने बाएं के लोगों से कहेंगे, शपितो, मुझसे दूर हट जाओ, अनंत दंड भोगने जाओ। जीवन के आखिरी में सब मन के आखिरी परीक्षा के सामना करखे पड़ी। सवाल सबक लगिन एक के रहे और सवाल 2000 साल आगे हैं बताए देवल जाहे। तोय मोके कितना बगरा प्यार करिस, चाहे कितना कमती प्यार करिस, यह एकमात्र सवाल रही। परमेश्वर के दास नियम के यीशु ख्रीस्त सारांश के रूप में कहन, अपने प्रभु ईश्वर को सारे हृदय से, सारे शक्ति से, सारे बुद्धि से प्यार करो और अपने पड़ोसी को अपने समान प्यार करो। यह एकमात्र मापदंड है के हमरे कितना पढ़ाई कर ली, कितना नाम कमा ली, कितना आदि मन के अगुवाई कर ली, कितना गिरजाघर बना ली, कितना का बना ली, कितना का कर ली, ई सब आखिरी में कोनो माने नहीं रखेल। सिर्फ और सिर्फ जे सवाल 2000 साल आगे प्रभु कही हैं कि तोय मके कितना प्यार करिस, चाहे कितना कामती प्यार करिस, यह एकला एकमात्र सवाल और यह सवाल के जवाब हमरे अंतिम परीक्षा में देवब। ई परीक्षा में पास अब तब स्वर्ग के दूरा हमार लगिन खुलाल जाई। मोर प्यारे अयबार भाई बहन मन, राजा यीशु ख्रीस्त के प्रजा होए के नाते और बेर आऊ हमरे उकर सामने नतमस्तक होए के उकर बेस घड़ी लेके उकर आवाज के सुने और उकर अनुसरण करे और उकर शिक्षा के अनुसार अपन जीवन के सजाए आगे बढ़ाए लगिन हमरे मेहनत करब। जे व्यक्ति मन के सेवा करे लगिन यीशु ख्रीस्त शिक्षा देवन, दीन दुखी गरीब लाचार, इस सब मन के हमरे हमार जीवन में सेवा करे, उमन के प्यार करे लगिन हमरे के हिम्मत हो, हमरे के परमेश्वर के आशीर्वाद हो, जेकर से कि हमार ई बेस सोच में हमरे सफलता पाओ और ईश्वर के प्रेम, ईश्वर के आशीष, ईश्वर के शांति हमार हर जन के रूप रे बनले रही। आमीन।